नमस्कार प्रणाम। आज हम एगो ऐसा कॉमेडियन के बारे में बात करे वाला बनी जो रियल लाइफ में कॉमेडियन हईले ना ह। ओकरा एक्टिंग के बात कल जाओ तो एक्टिंग ऐसा करेला कि मैयत में जाई तो उहे रिएक्शन दी फेस के, और बर्थडे में जाई तो उहे रिएक्शन दी फेस के। जौने का नाम बा मनी मिराज। तो आओ शुरू कर जाओ आज के बकचोदी प्रॉपर फैक्ट के साथ। मनी मिराज के वीडियो के कॉन्सेप्ट के बात कर जाओ, कॉमेडी के बात कर जाओ तो प्रॉपर एक गाली के ऊपर रहेला। गालियों बहिंचो ऐसा देला जौन कॉमेडी के कैटेगरी में अबे ना करेला। रे कॉमेडी खातिर चलो भोसड़ी के माधव से बहिंचो तक ले समझ में आवला, लेकिन ये बहिंचोदवा नानी के बुआ के मौसी के गरियावता ओकरा के कॉमेडी बतावता, कहता हंसावे खातिर सब करत। यारे हंसावे खातिर पांच खोल के गांड दिखाई तब वो लोग देख के हंसी ही देखा साला के गांड। मतलब ही इतना नीच हरकत कर सकता वीडियो खातिर लाइक खातिर कि बहन के दलाली तक वीडियो में कैले बा। तो हम लोग खुद देख सकते रहलो। हमरा दीदी के ले जाए के उतर ले जो न तो हमर सौदा रुके वाला बा, सुंदर बा, कहीं ढका देम। हमरो कोनो गम नहीं छे। 18 घंटा ला रूम ले रही, वो स्पेशल एसी वाला समय तरनु 18 घंटा ढकाओ कोनो अफसोस नहीं छे। ऐसा एक वीडियो जब देखा तनी तो हमारे कहीं को अंदर से रिएक्शन आवता कि साला पटुआ वाला दिमाग लगैले बा। जौन कॉन्सेप्ट हलाला में होला वो कॉन्सेप्ट शादी ब्याह में डालता। मतलब बहन के जौन बा हलले के अंदर होला ना, तो इस शादी ब्याह में डालता। अब ये बात के लेके हम कह देता नहीं कटुआ हलाला के लेके, तो कुछ लोग बा जे हमके कमेंट में गाड़ी देता। अरे चलो बहिंचोद अब्दुल गरियावता समझ में आवता, ओकर गाड़ जलता। लेकिन ये अनूप गरियावता एकर का हम गाड़ मरले बनी। खैर झाट के बाल में दो चार गो ऐसा झाट के बाल होला जौन के कबो उखाड़ के बिगड़ जा सकता। तो ऐसा लोग पर हम ध्यान ना देनी। खैर एक पे चर्चा कर ले। फिल्म आए वाला बा, हम कुछ दिन पहले ट्रेलर देखनी है यूट्यूब पर। एकरा आगे तो चांदो फिल्म नहीं क्या हो सकत शीला काहे कि हम इनका बच्चा के मां बने वाला बानी। ई हमार बच्चा के माई बने वाला बा। तो दोनों जानी के रास्ता जो भी हो, लेकिन मंजिल हम। वेलकम फिल्म आएगा जी जी उसी चैनल से है जिसको नहीं सिनेमा हॉल में लगेगा भैया। इस साल का फिल्म थिएटर में आई। हम तो सोचते अगर वहीं चो वेलकम फिल्म जौन बा यूट्यूब पर आई। मतलब जौन इंसान अपने यूट्यूब करियर के अंदर एक ही को घर के हर वीडियो में देखावत इतना दिन गुजार दहलस, अब वो इंसान के थिएटर में फिल्म आई तो कौन देखे जाई? जौन इंसान नानी के माई के बहन के सौदा करता वो इंसान के थिएटर में फिल्म लोग देखे जाई। मतलब कुछ अलग तो देखे के मिली तब ना लोग जाई। टेलर के देखला के बाद साफ तौर पर यह पता चलता कि वीडियो के अंदर जो टेलर बा ओकरे अंदर घरे के एगो नहीं देखावल गई ना, तो मैं खानदानवा टेलर के अंदर बा। आखिर एक फिल्म आवे कब वाला बा? और आपका ये जो मूवी आ रहे हैं सर, ये वेलकम, ये कब तक रिलीज होंगे? ये सितंबर में आ जाई तब हम जा सकता नहीं सिनेमा हॉल में देखे। फिल्म दुर्गा पूजा अक्टूबर में। अरे बहिंचोद पहले ते खुद डिसाइड कर ले कि तोर फिल्म कब आवे वाला बा। काहे के ते खुद कंफ्यूज में बाड़े और बहिंचोद हमनियो को कंफ्यूज में डालले बाड़े। माने अक्टूबर में तो जा सकता नहीं देखे, पक्का बा कंफर्म। और फिल्म जो है छठ पूजा में आ रही है। छठ पूजा में। और एक इस साला के गाड़ फाटल बा कि हमार फिल्म चली के ना। एक चेहरा के भाव के हिसाब से तो हम अंदाजा लगा सकत रहो लोग एक फिल्म के लेके गाड़ फाटल बा। जब इस साला के फिल्म के प्रमोशन करे में गाड़ फाटता तो मीडिया वाला के बुला के इंटरव्यू लंड पके देता। खैर बकचोदी करे पर हम आई तो वीडियो बहुत लंबा हो जाई। तो आज के बकचोदी यही से समाप्त करतनी। वीडियो कैसा लागल कमेंट करके बताइए लो, और चैनल को सब्सक्राइब कर दियो लो भाई लो।